पटेल जी के लइका से शिल्पी स्टूडियो अंजनी बाजार मरवा के जोई होई डीजे संदीप राजनीति तमकुली कुशीनगर आइल बाड़ू ऑर्केस्ट्रा में नाचे आइल बाड़ू ऑर्केस्ट्रा में नाचे जिला बेतिया के एरिया में आइल बाड़ू ऑर्केस्ट्रा में नाचे जिला बेतिया के एरिया में मरवा के जोई होई रानी हई पटेल जी के लइका से मरवा के जोई होई रानी हई पटेल जी के लइका से आइल बाड़ू ऑर्केस्ट्रा में नाचे जिला बेतिया के एरिया में आइल बाड़ू ऑर्केस्ट्रा में नाचे जिला बेतिया के एरिया में मरवा के जोई होई रानी हई पटेल जी के लइका से मरवा के जोई होई रानी हई पटेल जी के लइका से म्यूजिक बाय सखवा पटेल जी के डीजे संदीप राजनीति तमकुली कुशीनगर मरवा के जोई होई रानी पटेल जी के लइका से नाचो तारू ढोरी देखा के मुंड भइल बा गरम महतो जी पार जी देखो तारे छोड़ी के लाज या शरम नाचो तारू ढोरी देखा के मुंडे भइल बा गरम महतो जी पार जी देखो तारे छोड़ी के लाज या शरम सुन ये रानी चढ़ली जवानी सुन ये रानी चढ़ली जवानी घटी बाटला न तैका से सुन ये रानी चढ़ली जवानी घटी बाटला न तैका से मरवा के जोई होय गोरी हई तुरा के लइका से मरवा के जोई होय गोरी हई लोहारा के लइका से बाई कोलू ऐश्वर्या पटेल जी के डीजे संदीप राजनीति गाजीपुर हाई ओम नगर जोई होई रानी पटेल जी के लइका से डीजे झुना में बेस बजादा तेज हो के नाच राजा महाजन मुध के तू तन के बाट विजय डीजे में बेस बजादा तेज हो के नाच गोलू ऐश्वर्या संजय के तू तन के बाट रंजित राही पर शान बजादा रंजित राही पर शान बजादा खाली बोल बतिया वाला से रंजित राही पर शान बजादा खाली बोल बतिया वाला से मरवा के जोई होई रानी हई साहजी के लइका से मरवा के जोई होई रानी हई माझी के लइका से आइल बाड़ू ऑर्केस्ट्रा में नाचे जिला बेतिया के एरिया में आइल बाड़ू ऑर्केस्ट्रा में नाचे जिला बेतिया के एरिया में मरवा के जोई होई रानी हई पटेल जी के लइका से मरवा के जोई होई रानी हई पटेल जी के लइका से।